Sonotek Cassettes. अच्छा, ऊपर तो तया हुआ, मैं इसमें से नीचे से गाढ़ा सा निकाल लूं, हैं? नीचे से गाढ़ा सा निकाल लूं मैं इसमें से। छी। भाई, तो बड़ा धोखा करा भाई, इसने अच्छी खीर खवाई भाई। लोहे की हथनी, इधर आ, आ, आज ही हिसाब हो जाएगा उससे। चुप, चुप, अभी आया मैं। चल, चल, जाएगा कहाँ? छोटू तो सींग आती है। चल, जाएगा कहाँ? मेरे ऐसे भाग कहाँ जो यमराज जी भैंसे पे बैठ के म्हारे घर आवे। और जो सच में किस दिन आ गया तो? तो क्या, तुझे पन्नी में पैक करके झोटे के सींग से बांध दूंगी। सुखी, ओ सुखी, ए सुनती ना के? बहरी ना हूँ, बराबर सुन रही हूँ। अरे मैं न्यू पूछूं था भागवान, वो टूटी सीगी के? खाने से खुद ही पूछ ले, मुझसे क्या पूछे? मेरे आज फिर ऐसा लग रहा है घरवाली का फिर मूड खराब हो गया। अरे भागवान, मैं तो न्यू बूझ रहा था, रोटी वोटी बन गई के? ना बना और ना बने। अरे बात के हुई मेरी छमक छल्लो? तुम सब जाणो हो, जले पे नमक मत ना छिड़को। अरे क्यों बेरा में गुठली लड़ा रही है? अरे साफ साफ कह दे कि तेरा कौन सा जुकाम हो जाएगा। रहन दे, रहन दे, साफ कह देती हूँ, अगर आज सोने की हंसली ना लाके दी ना, तो इस चूल्हा पे खाना ना बने, ना बने और ना बने। अरे भागवान, इस तन बदन पे तवा धर के रोटी गेर ले, कम से कम ईंधन तो बच जाएगा। तो एक बात सुन ले, इस घर में हंसली ना तो रोटी भी ना, रोटी के कुछ भी ना होने का। सुन ली कि गरम तेल गेरूं तेरे काना में। अरे भागवान, पहले मेरी बात तो सुन ले। नहीं सुनूं, नहीं सुनूं, नहीं सुनूं। ले, तू भी पहले सुनने का हंसला। तू मेरी ना सुनती, मैं तेरी ना सुनता। ठीक है, ठीक है, पहले बोल, तू के बोले है, तेरी सुन लूं। अरे भागवान, देखे भूख के मारे पेट में दुरानी जिठानी सी लड़ रही है। एक काम कर, तू दो रोटी डाल। मैं भी अपनी जिद की पक्की हूँ, एक बार कह दी हंसली नहीं तो रोटी भी नहीं। अरे भागवान, लगन दे अबके गंगा जी का मेला, अर ला दूंगा तन्ने 5 किलो की सोने की हंसली। बुड्ढी घोड़ी लाल लगाम। के कह्या? के कहिए? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ भी तो नहीं। क्यों झूठ बोलो हो? इनमें तुम्हें बुद्धि भी लगन लगी। भागवान, यही तो उम्र है तेरे सजने संवरने की, और ये शौक बुढ़ापे में थोड़े पूरे होंगे। लग जाने दे गंगा जी का मेला, ला दूंगा तन्ने हंसली। क्यों तुम्हें बावली भर रही? हंसली के मेले में मिला करे? हंसली तो सुनारा के मिला करे, सुनारा के। अरे हाँ, यो हंसली तो सुनारों के बने। मैं बेमतलब के 1.25 रुपया बत्तू कुम्हार गुस्साई के दे आया। अच्छा, इस उम्र में भी मजाक करो हो? ठीक है, मैं समझ गया, सुनार से ले आऊंगा, पर अब तू रोटी तो बना दे। आज रोटी बनाऊंगी तो बस हंसली पहन के। अरे, आज अच्छी आफत आई। के कह्या? इब के कहिए? अरे भागवान, तू भी जरा सी बातों पे उबल जा। कान खोल के सुन ले, मैं भी प्रतिज्ञा करूँ सूं, आज सांझ की रोटी तू गले में हंसली पहन के बनावेगी। क्या सच कह रहे हो जी? अरे 16 आने सच। अजी, तुम कितने अच्छे हो। मैं न्यू गई और न्यू लाई थारी खातिर रोटी बना के। मेरी बातों का बुरा ना माना करो जी। अच्छी जिद्दी घोड़ी से पल्ला पड़ा भाई। गिल्ली, ओ गिल्ली, मनोज की माँ, अरे कहाँ मर गई? किसी बखत तो सुल्लू बोल लिया करो। कहाँ मरती, यहीं मरूँ थारे इसी घर में। बता, के आफत आगी? अरे आफत उफत कुछ ना, मैं न्यू कहूँ था, मारे भूख के पेट कमर में लगा जा रहा। जो रोटी वोटी रखी हो, तावड़ी जी ठा ल्या। अब बताओ जी, के कह रहे थे? अरे जो कहो था वो तो ठीक है, पर दिखे यहाँ आके बैठ मेरे बराबर कुर्सी पे। नहीं जी, मैं वहाँ थारे बराबर में कैसे बैठ सकूँ? थारी जगह ऊंची होवे, मेरी जगह नीची होवे जी। मैं ठहरी औरत की जात। और जो मैं स्टूल पे बैठ गया, फिर कहाँ बैठेगी तू? मैं धरती पे बैठ जाऊंगी जी। और जो मैं धरती पे बैठ गया तो? मैं धरती में गड्ढा खोद के बैठ जाऊंगी। और जो मैं गड्ढे में बैठ गया तो तू फिर कहाँ बैठेगी? तो क्या, मैं ऊपर तै माटी गेर के तेरे पत्ते ना काट दूंगी। इसका मतलब यो है, तू तो मुझे मारना चाह रही। अरे कल जो तुझे सोनोटेक की वा सत्यवान सावित्री की सीडी ला के दिखाई थी, उससे यही सीख ली तन्ने? मेरे ऐसे भाग कहाँ जो यमराज जी भैंसे पे बैठ के म्हारे घर आवे। और जो सच में ही किसी दिन आ गया तो? तो क्या, तुझे पन्नी में पैक करके झोटे के सींग से बांध दूंगी। तुझे जो करना है, कर लिए। तू तो मेरी जान के पीछे पड़ गई। अरे पहले रोटी तो खवा दे पो के। इब तो घर में रोटी जब ही बनेगी, जब तू घर में घी ला के धर देगा। अरे तू ये रोज रोज कैसी शर्त लगान लगी हो? इब आप शर्त समझो या कुछ और, थारी मर्जी। मन्ने तो साफ कह दी। अरे भागवान, रोटी खा के गुजारा कर ले। देखे मेरा पैसों का बहुत बिगड़ रहा। तेरे मेरे ब्याह को 7 साल हो लिए और सात ही बालक हो लिए। कदी सात छटांग घी भी खुआया तन्ने मेरे ते? ये सात बालक तो तेरी गलती से हुए। कितनी बार कहा तुझे मेरे साथ चल, नसबंदी करा ले, मानी तो ना आज तक कोई मेरी बात। कैसे मान लेती? सात में से एक मनोज ही तो बचा है, और उसका भी किसने देखा? अरे भागवान, वो तो सब ठीक है, पर इस बात का रोटी ना बनाने से क्या मतलब है? मतलब है, और गहरा मतलब है। आज का खाना तो घी की गेल ही खाऊंगी। देखे, पति ने भूखा मारेगी ना, घोर पाप लगेगा, सीधी नरक में पड़ेगी जाके। नरक में पड़ूं चाहे जोहड़ में, तो मैं इससे के? मैंने भी आज सोच ली है, पहले घी और बाद में रोटी। समझ गए या दूसरे ढंग तै समझाऊं? अरे ला दूंगा, ला दूंगा। मारे गए गुलफाम। अरे 20 किलो तो बहुत होगा ना? क्या कह रहे थे जी? हाँ, हाँ, बहुत होगा। अच्छा, तू रोटी बना इतने, मैं कुछ सोचूं जब तक। कान खोल के सुन लो जी, आज सोने की हंसली लेके घर में घुसना, वरना बता ही देती हूँ। वो सब तो ठीक है भागवान, पर एक बात तो बता, तेरी हंसली आवेगी कैसे? मेरे तो जेब में एक फुट्टी कौड़ी भी ना। मैं कुछ ना जानू, आज सांझ को सोने की हंसली लेके घर में घुसना, बताए दे रही हूँ, वरना आज महाभारत छिड़ जाएगी। अच्छा, तू एक काम कर। काम तो करा ले चाहे तू 10, पर अपनी अपनी हाँक रही है, जो मैं कह रहा हूँ उसे सुन नहीं रही। कुछ सुनावेगा तब ना। एक काम कर, वो सामने से हांडा ठा के ला। हांडा? हंसली तो थारी जेब में भी आ जाएगी, ये हांडा क्या करोगे? हंसली पहननी के नहीं? वो तो पहननी है, चाहे जो हो जाए। तो जो मैं कह रहा हूँ वो कर। अच्छा बाबा, अच्छा, लाती हूँ, उबलते क्यों हो? लो भैया, अब तो खा लिया, शाम का देखा जी क्या होगा। ये लो जी, ले आई। एक टोकरी गोबर भर के और ला। गोबर? क्या कह रहे? जो मैं कह रहा हूँ वो कर। हंसली पहननी कि नहीं? लो जी, ले आई। वो एक बात तो बता, घर में घी कितना होगा? घी? घी 1 किलो होगा। हाँ, ला उसे घी को उठा के। पर हाँ सुनो, उसे गरम करती लाइए। धर दे। एक काम कर, एक छोटी सी लकड़ी उठा के ला। देख ले, वहीं पड़ी होगी कहीं। ये कपड़े तो लिया जरा सा, मेरा हाथ खुजवाओगी इसमें। सुखी, एक काम और कर, एक बढ़िया सा कपड़ा ला इसके मुंह पे बांधण के लिए। अरे, कोई चोखा सा ल्याती के। या मेरे सिर पर धरवा दे अभी से। आराम से, धीरे से, धीरे से, धीरे से। बड़े आराम से, आराम से। ये मैं लाठी रखी मेरी, लाठी और लेगा।